फ्रेंड्स, जय माता जी। प्रेम से बोलिए सच्चे दरबार की जय हो। माता जी का एक बहुत ही प्यारा सा देवी गीत लेके आई हूँ, आप लोग को कैसा लगेगा प्यारा प्यारा कमेंट करके बताइएगा। और चैनल नया है तो सब्सक्राइब करना, वीडियो को लाइक करना, शेयर ज्यादा से ज्यादा शेयर करिएगा और अपना प्यार दुलार आशीर्वाद हमें ऐसे ही देते रहिएगा। भरपूर सपोर्ट करिएगा। आप लोग का दिल से धन्यवाद करती हूँ सपोर्ट करने के लिए। मैया के छोटे मंदिर वानी हुरी पैया कैसे के लागी हो। मैया के छोटे मंदिर वानी हुरी पैया कैसे के लागी हो। कैसे के लागी मैया कैसे के लागी, कैसे के लागी मैया कैसे के लागी। मैया के छोटे मंदिर वानी हुरी पैया कैसे के लागी हो। मैया के छोटे मंदिर वानी हुरी पैया कैसे के लागी हो। मन बाचू नर नरियरवा चढ़ाई, मन बाचू नर नरियरवा चढ़ाई। गंगा जल ढारी चरनिया निहुरी पैया कैसे के लागी हो। गंगा जल ढारी चरनिया निहुरी पैया कैसे के लागी हो। मैया के छोटे मंदिर वानी हुरी पैया कैसे के लागी हो। अड़हुल के फुलवा के हरवा बनाए, अड़हुल के फुलवा के हरवा बनाए। गोदिया में बाटे बलकवानी हुरी पैया कैसे के लागी हो। गोदिया में बाटे ललनवानी हुरी पैया कैसे के लागी हो। मैया के छोटे मंदिर वानी हुरी पैया कैसे के लागी हो। मानल मनवती हम कैसे पुराई, मानल मनवती हम कैसे पुराई। सांसत में पड़ल बा परनवानी हुरी पैया कैसे के लागी हो। सांसत में पड़ल बा परनवानी हुरी पैया कैसे के लागी हो। मैया के छोटे मंदिर वा निहुरी पैया कैसे के लागी हो। मैया के छोटे मंदिर वा निहुरी पैया कैसे के लागी हो।